जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। देखो बिहिनिया के 10 बड़े खबर। पीएम मोदी कन्याकुमारी अउ रामेश्वरम संग पांच रेलवे स्टेशन के रीडेवलपमेंट के करही शिलान्यास। महाराष्ट्र के परिवहन मंत्री अनिल परब के आवास ऊपर ईडी के छापा। उत्तराखंड म केदारनाथ यात्रा के दौरान अब तक 37 श्रद्धालुओं के होइस मौत। उत्तर प्रदेश के मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ अपन दूसर कार्यकाल के पहली बजट पेश करही। सुप्रीम कोर्ट सहारा समूह के कंपनी ला मिली राहत ला चुनौती दे वाले याचिका बर आज करही सुनवाई। अवैध वीजा केस बर कीर्ति चिदम्बरम सीबीआई दफ्तर पहुंचिस, होही पूछताछ। हरियाणा के ओम प्रकाश चौटाला ऊपर आय ले अधिक संपत्ति के मामला म सजा बर आज कोर्ट म होही बहस। एनआईए ला सौंपे गइस हरियाणा के करनाल म पकड़े गइस चार खालिस्तानी आतंकी के मामला। यासीन मलिक ला उम्र कैद के सजा के बाद कश्मीर म हाई अलर्ट म हे सेना। देश म पिछले 24 घंटा म कोरोना के अब तक 2628 केस आए सामने। अइसनी जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।